अस्सलाम वालेकुम नादरीन, आवां जो होस्ट आगा शिराज। अभी ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम केरु ॾींदो जवाब आवाम जे सवालनि जो। हिन वक़्तु असीं खैरपुर पीरगोट रोड ते मौजूदु आहियूं, जेको मेन बाईपास आहे। रोड़ी केनाल मां जेको वारी माफ़िया वारी कढी रहिया आहिनि, माफ़िया वटि पयूं ऐं इरिगेशन डिपार्टमेंट छा पियो करे? हीअ आवाम सां सरासर ज़ुल्म पिए पियो। इन जो एक्शन डिप्टी कमिश्नर खैरपुर खे वठणु घुरिजे ऐं इरिगेशन डिपार्टमेंट जो सेक्रेटरी खे वठणु खपे त हीअ ट्रालियूं भरियल कहिड़े माफ़िया पियो लाराए, हीअ किरां पियो वञनि ऐं गवर्नमेंट जो पैसो किथे पियो यूज़ थिए। इरिगेशन डिपार्टमेंट अगोर निंड सुतल आहे। हितां जे आवाम खे तमामु हिन मां घणियूं तकलीफ़ूं आहिनि। अचो त हितां जी आवाम सां ॻाल्हि ॿोल कयूं त उन्हनि खे कहिड़ियूं तकलीफ़ूं आहिनि। वारी खणण जो को बराबर तरीक़ो कोन्हे। ये जेकी वारी आहे या रोड़ी केनाल मां निकिरे थी ट्रैक्टर ट्राली जे ज़रिए, उहे ट्रैक्टर ट्राली वारा माना चवंदा त माना 500,000 बस 200 मथे वठण जे ख़ातिर माना उहो वॾी फुल करे भरीनि था। पोइ त रोड़ी केनाल को वठी या वारी विकिरा आयो रोडनि ते छॾो वारी आहे। ये जेके हितां जा दुकानदार आहिनि उहे कारोबार नथा करे सघनि। ये दुकानदार ॾिसो था न, जेके दुकानदार आहिनि कारोबार नथा करे सघनि वारी जे करे। हिन रोड ते मेन रोड आहे, खैरपुर पीरगोट रोड आहे। हिन रोड ते को माण्हू सफ़र करे सघे थो, गड्डी लॻी पई आहे। परेशान कयो आहे, अलाए केरु थो खणे, का ख़बर कान थी पए हिनजी। असांखे जेके असां दुकानदार आहियूं सभु परेशान आहियूं। दम जी बीमारी पैदा थी वई आहे हिन मां असांखे, ऐं उन खां पोइ एलर्जी थी वई आहे। को सुख कोन्हे। असांजो DC साहब खे अपील था कयूं त असांजी इहा सफ़ाई कराइजो। वारी कढी थी वञे, जेके ठेकेदार आहिनि या जेके माफ़िया आहिनि, जेके वारी माफ़िया जेके आहिनि, जेके वारियुनि जी सफ़ाई, जेके ॾिसो था रोडनि जी सफ़ाई जेकी नथी थिए, वारी जेके कढनि था उन करे जेके बीमारियूं जेके पखिड़िजनि थियूं, जंहिंमें किरोना आहे, कुझु बि आहे, जेके दम जी बीमारी आहे, दिलि जी बीमारी आहे, उन जे लाइ वॾो आज़ार आहे। असां DC साहब खे अपील था कयूं त इन्हनि जे लाइ एक्शन खयो वञे ऐं अवाम खे बचायो वञे। पीरगोट जो रोड आहे, खैरपुर खां टू पीरगोट। हिते आवाम खे तमामु घणी तकलीफ़ इहा आहे त हिकु त हिते वारी जे करे तमामु सेके जी बीमारी आहे, दमे जी बीमारी आहे, उन खां पोइ इलाही एलर्जी आहे। इलाही दुकानदार जेके वीचारा रेड़नि वारा आहिनि, बेरोज़गार लॻा पिया, उन ते मिटी तमामु गंदगी घणी आहे। सफ़ाई थियणु खपे, रोड क्लियर थियणु खपनि। हे ॻोठाणनि जे लाइ बि फ़ाइदेमंद आहे। DC साहब खे अपील था कयूं, असां पाकिस्तान प्राइम मिनिस्टर खे अपील था कयूं। तंहिंजे करे पहाड़ियुनि खे काफ़ी तकलीफ़ आहे या ख़तमु कई वञे। रोडनि जी एक्सीडेंट थियनि था, काफ़ी मसइला पैदा थियनि था। इन जे करे असांजी इहा ई माना वारी जे करे तमामु घणो असां परेशान आहियूं। इहा तकलीफ़ धार आहे जेके वारी आहे हिन असां इन ते फिटाए छॾी आहे। एॾी तकलीफ़ आहे, हथ खां ॿाहिरि अखियुनि में वारी थी अची वञे थी त गड्ढा असांजी कमज़ोर थी वई आहे। अॻे ई हे हालियत आहे, हिन जो माना मसइलो असांखे जल्दी करे ॾियनि। इहा ई आहे, हिनखे कोई बि माण्हू बीमारी वारो आहे, मुंझ बि थी सघे, दर्दी अचे थी, दम जी बीमारी थी सघे। हा, इहा महिरबानी। हिन आवाम जी ॻाल्हि ॿुधी त उन्हनि जो चवणु आहे त हे जेका वारी माफ़िया आहे हिन रोड खे बिल्कुलु उन्हनि तमामु ख़राबु करे छॾियो आहे। इन जे करे तमामु मुख़्तलिफ़ बीमारियुनि में ही आवाम हितां जा जेके आधार में अची विया आहिनि। उन्हनि डिप्टी कमिश्नर खैरपुर खे ऐं चूंडियल नुमाइंदनि खे अपील कई आहे त असां सां जेको आधार आहे उहो ख़तमु करे असां सां इंसाफ़ कयो वञे। कैमरा टीम सां गॾु आगा शिराज, परवाज़ न्यूज़, खैरपुर।